लोक व्यवहार में किसे के गेल्या कुछ माड़ी कार हो जा, किसे का नुकसान हो जा, अक भाई घरां कोई जवान मौत हो जा, हाँ, या कुछ भी मतलब माड़ी कार हो जा लोक व्यवहार में, हाँ, तो लोग बैठते न्यू कहते हैं कि भाई माड़ा टाइम है, फलाने का माड़ा टाइम चल रहा है। लेकिन समय तो माड़ा होता ही नहीं कदे भी। ना, समय माड़ा नहीं होता। तो फिर या म्हारे तो कदे ते सुणते आवां जी, जो बड़े बड़े होगे जा लिए, वो भी यही भाषा बोल्या करते। और आज के जो हैं, उनकी भी यही भाषा है। देखो, ऐसा है, ये तो यो घणा स्याणा है जीव, यो जीव स्याणा भी तो घणा है ना। वो पंडित जी ने बतावण में घाट नहीं घाल रखी, मेरी होणी ने मत अड़ रखी, हाँ, नहीं तो घणी अकलमंद स्याणी सूं। बिल्कुल। मेरी दुनिया में बांस उठ रही। मैं निरभाग कर्म की हाणी सूं, अर खुद मुख्तार रहा करती। मैं आज मोहताज बिराणी सूं। एक एक अनमोल, एक एक बात पंडित जी की अनमोल है। जी। मेरी दुनिया में बांस उठ रही। देखो, इस जीव की बांस उठ रही है। इतना बिरान माटी बांस कसर के रह रही। जी। यानी सब पराधीन होकर के और धक्के खाते हांडां। मेरी दुनिया में बांस उठ रही, मैं निरभाग कर्म की हाणी सूं। जी। दोनों बात बता दी पंडित जी ने, जी, कि भाई मैं भगवान के विरुद्ध काम करता हूँ, इसलिए। और खुद मुख्तार रहा करती, मैं आज मोहताज बिराणी सूं। जी। आज यो खुद सब क्यां का मालिक होकर के, और यो वेश्यों का गुलाम होकर के, और एक एक चीज ने तरसे है ना। के गजब, पंडित जी ने के गजब खोल के बता रखी। जी, जी, जी। और मेरी होणी ने मत अड़ रखी, नहीं तो घणी अकलमंद स्याणी सूं। और पतिव्रता का धर्म देख, मैं चाप सिंह की छतराणी सूं। जी। भाई मुशर्रफ बैठा अदल करने, मुलजिम बण्या बणाया तू। और सूरत तक भी ना देखी ते चीज कड़े ते ले आया। तो, हाँ जी। तो कहने का मतलब यो है कि हम यो जीव घणा स्याणा है, तो अपने ऊपर कोई बात आवण ना देता। अपने ऊपर तो वह बात आवण दे है जो इसने बढ़िया लागे। जो यो ने देखे ना, भाई यो महल बना दिया, यो मकान बना दिया दो मंजिला। भाई के मकान नहीं बण्या है। वो खानदान फिल्म थी एक, उसमें बलराज साहनी था। और वो मकान बना हुआ है, उसके चार बेटे हुए हैं। और जब मकान बना हुआ है, जब उस मकान का मुहूर्त करे है, जब उड़े और भी महात्मा आ जाए हैं और पंडित जी भी आ जाए हैं, और वो न्यू कहे है, अक भाई परमात्मा ने बना दिया, देख के बना के खड़ा कर दिया। ये तो फिर आप वक्त फिल्म की कह रहे हो? हैं? वक्त की। वक्त की, हाँ, वक्त फिल्म की। हाँ, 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 हाँ। जब वो बलराज साहनी न्यू कहे, वक्त फिल्म। हाँ जी, हाँ जी। कि भाई न्यू ही बन गया, वो अपने दिखाओ है, पीठ उघाड़ के पल्लेदारी करया करता हो। जी। कि पल्लेदारी कर कर के तो बोरी ढो ढो कर पीठ लाग रही। यो न्यू ही ना बण्या भाई। जब वो पंडित जी न्यू कहे है, भाई भगवान की देन से, भगवान की आज्ञा बिना, भगवान की मर्जी बिना कुछ पत्ता तक नहीं हिलता। कुछ नहीं होता, बिल्कुल। जब वो न्यू कहे, भाई एक चाह के प्याले धरे, अक यो प्याला इब चाह का मैं पीऊँ, भगवान के करेगा इसमें? और जब बाल दलदला आ जाए है, वो प्याला उस ठावे ठावे है, हाथ लावे है, और वो प्याला भी खंड जाए है, और वो बीरबानी कित्ते चली जाए है, लड़के कित्ते चले जाए है, यानी सब तितर बितर हो जाए वो। हाँ, सब तितर बितर हो जाए, और वो सारा जो सै ना महल मकान सब सेठ बने, केदारनाथ सेठ, वो केदार सेठ के दुकान का मुहूर्त है, वो मुहूर्त मारे सब खंडम हो जाए। हाँ जी, हाँ जी, हाँ। तो यो जीव इतना स्याणा है कि जो दिखे ना, उस पर तो आप मालिक बन जाए कि मन्ने करे। अर जो लाचारी में हो जाए वो भगवान का, उसने भगवान का दोष धरे। तो हम आड़े मौत मात हो जाए, कोई हानि हो जाती है, तो उसमें लाचार है, क्योंकि हमारे हाथ में उसको बदलना तो है नहीं। ठीक। है हाथ में, लेकिन कर्मा के द्वारा बंधे हुए हैं, प्रतिबंधित हो रहे हैं। बंधित नहीं है, प्रतिबंधित है। जी। ये तो आप पढ़े लिखे हो, प्रतिबंधित को और बंधित को समझते होगे ना। जी, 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 जी। बंधित तो होता है परिपक्व, हाँ। और प्रतिबंधित होता है किसी के द्वारा बांधा हुआ है। हाँ, हाँ। तो यो कर्म के द्वारा प्रतिबंधित है। जी। और कर्म का अधीन है यो। नहीं तो यो सब क्यां का मालिक भी है। जी। पंडित जी ने जो या कविता की जो कली सुनाई है ना, पतिव्रता का धर्म देख मैं चाप सिंह की छतराणी। छतराणी। तो इसमें पंडित जी यूं ही दिखाते हैं, ये तो सारी बातें जो खोलते हैं ना पंडित जी की, उनका मुख्य मुख्य मामूली ही बतावां इशारा करके, अगर गहराई तै बताई जाए तो लोगां की ना समझ में आवे। Our new कह के पागल हो रहे थे। हाँ, ये भी कई आदमी खरे इस ढाल का विचार रखे हैं। समझ में नहीं आते। जी। क्योंकि पंडित जी की बात विद्वानता की, तो ज्ञान की है। फिर उड़े आगे जी, थोड़ा और सरल करो इसने। कोई भी माड़ी कार किते हो जाए लोक व्यवहार में, हालांकि हाँ। माड़ा तो कुछ होता ही नहीं, सब म्हारे कर्मां का फल है। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। माड़ा तो वो भी नहीं है। पर यो जानता तो कोनी इस बात में, मानता तो कोनी। लोक व्यवहार में कुछ भी अगर माड़ी कार जो लोक व्यवहार में बोली जाए, हाँ, हाँ। हो जाए, घटित हो जाए, हाँ, हाँ। तो तुरंत न्यू कहते हैं, भाई, फलाने का माड़ा टाइम चल रहा है। हाँ भाई, माड़े दिन चल रहे। हाँ। लेकिन माड़े दिन थोड़े हैं। ना तो माड़ा टाइम, ना माड़े दिन। कुछ भी माड़ा नहीं, माड़ा इसका कर्म है। और कर्म क्या है? इसकी नीत माड़ी है। ये बात आड़े जो बार बार न्यू कहे ना, भाई माड़े दिन सै, भाई माड़े दिन सै, भाई फलाने के माड़े दिन चल रहे, ऐसा ही कहे ना। हाँ जी। भाई फलाने के माड़े दिन चल रहे। अरे उसकी नीत माड़ी है। वो बेईमान है या पहचान है। नहीं तो सुधीर, प्राचीन में ऐसा बताते हैं कि सतयुग में बाप से पहले बेटा नहीं मरता था। जी। और किसी प्रकार की कोई हानि नहीं होती, पहुंचती थी। जी। क्योंकि वो ब्राह्मण धर्म का पालन करया करते। हाँ, अपने धर्म पे थे जी वो सारे। और उनके सहारे प्रजा भी थी। बिल्कुल। ईब असलियत तो ये है सुधीर, कि ब्राह्मण, देखो, ये गऊ, ब्राह्मण और साधु और पीपल का वृक्ष और पतिव्रता नारी, ये हैं तो पूजनीय। जी। लेकिन पूजनीय जब हैं, एक तो जो आदमी अपने दिल में इनको पूरा महत्व दे दे, चाहे हो ना हो, जी। वो अगला कर्म है। ठीक है। लेकिन मैं उनको नमस्कार करूं तो मेरा जरूर कल्याण होगा। रही बात या, अब बीमारी यह है कि हम तो ब्राह्मणों की इज्जत नहीं करते और ब्राह्मण अपने धर्म का पालन नहीं करते। दोनों खोटले होगे। हाँ। और दोनों दुख पावांगे। जी। दोनों के वक्त माड़े आवे ना माड़े, तो दोनों की नीत माड़ी है। जाकी रही भावना जैसी, और प्रभु मूर्त तिने देखी तैसी। भगवान का वही स्वरूप है जिसकी जैसी सोच है, जैसी जिसकी भावना है। भावना कहो, नीत कहो, नीत के बरकत है। जी। तो मैं ये कह रहा हूँ जी। आज आपने भी 90 क्रॉस कर ली है। आपने अपने तै बड्डे भी देखे हैं। हाँ, बहुत। और उन तै बड्डे भी देखे हैं। हाँ, बहुत। ठीक है। बहुत। दो या तीन पीढ़ी तो आपने भी अपने तै पहले ही देखी। बिल्कुल, बिल्कुल। और जो म्हारे आगे बुजुर्ग आप बैठे हो, कुछ और जो आप तै पहले आगे जन्मे थे, वो जांदे रहे, वो भी हमने थोड़े बहुत देखे। मतलब मेरा कहने का यो, शब्दावली उनकी भी यही थी किते न किते। हाँ। भाई, टाइम माड़ा है भाई, बखत माड़ा है। देखो भाई, या फिर चाली कड़े तै, मैं ये कह रहा हूँ। चाली तो किते तै भी ना। नहीं, किते तै चाल के या बात आई होगी जी महाराज। देखो, ऐसा है। हाँ। अक जो अपने सूत आओ ना, वो बात इसने स्वतः स्वाभाविक, यो ज्ञान का भंडार है। पूर्ण है यो जीव। जी। अधूरा तो इसलिए है कि इसकी समझ माड़ी है, नहीं तो यो सारा कहना सुनना सारा जानता है। और जब यो लाचार होता है ना, यानी हाथ पांव तो बहुत मारता है, के घाट घालै है, बदल करण में के घाट घालै है? नहीं। यानी बेटा जैसे पुत्र गुजरना है, बीमार हो गया, जी। बीमारी में पीसा लावे, और भाई डॉक्टर तै इलाज करावे, पर फिर भी जब लाचार हो जाए, मर जाए वो, तो जब आखिरी में और कोई रास अपना सहारा ना रहा अपने बचाव का, अपने बचाव का, जी। यानी अपने आप को अलग काढ़ण का एक यो सहारा है, भाई माड़ा बखत है। यानी दोष दूसरे पर धरना एक इसका स्वभाव है। नहीं तो न्यू बता भाई, बखत का के माड़ा और के बढ़िया था। इसा ए बखत जब था, इसा ए बखत जब सै। लेकिन इसने अपने को बताना है और दूसरे के दोष लगाना है। एक कोई श्यामलाल जी होए, हाँ। कवि, सुण्या हो नाम आपने? हाँ। श्यामलाल। हाँ, श्यामलाल। सुणे? हाँ। उनकी एक कविता आई थी श्यामी, अक बण्या बणाया किला भी ढह जा, सोने की जगह माटी रह जा। हाँ। अर बोल्या, बुरे बखत में अक्कल बह जा। या कदे पंडित जी की हो? फिर नर के करे ना। अच्छा। बण्या बणाया किला भी ढह जा, हाँ। सोने की जगह माटी रह जा, अर बुरे बखत में अक्कल बह अक्कल बह जा, नर क्या करे? नर के करे? तो मैं जिक्र करण लाग रहा था, एक और बड़े जानकार आदमी है उनके साथ। मखा जी, बखत बुरा नहीं होंदा, बुरे बखत में अक्कल बह जा। ये तो म्हारी लाइन कह तो कवि ने कह नहीं राखी, बाद में किसी ने जोड़ी है। आड़े मेरे हिसाब तै मखा न्यू आणा चाहिए, भीड़ पड़ी में फिर अक्कल बह जा, तो नर के करे? वो एक बात है, भीड़ पड़ी को हो चाहे बुरा बखत को हो, उसमें कोई फर्क ना। बखत तो बुरा लेकिन होता ही कोनी ना जी। भीड़ पड़ती है कोनी ना इस पे। मान ली आपकी बात, लेकिन वह फिर भी किते न किते सज्जै है वो ना, चीज। ना, बुरा बखत सजता है, भीड़ नहीं सजती। क्योंकि ना तो बुरा बखत होता और ना भीड़ पड़ती। भीड़ तो जब पड़े, जब यो ब्रह्म ना हो, ईश्वर ना हो। ठीक है बात, बिल्कुल। और बुरा बखत जब आवे, जब इसके हाथ में ना हो। सब किमे इसके हाथ में है। देखो, ये तो आड़े तक तो कवि ठीक गा रहा है कि भाई, बण्या बणाया किला भी ढह जाए, और भाई, सोने की जगह माटी रह जाए। जी। लेकिन कविता पूरी कर ली, ना तो माड़े कर्म कहना चाहिए था। भाई, माड़े कर्म तै अक्कल बह जाए। हाँ, या तो न्यू की न्यू फिट होगी जी बात। नर क्या करे? हाँ, ठीक है। अगर पंडित जी कहता ना, मन्ने एक वो गोरड़ का सा, एक म्हारी बिरादरी का सांगी, खिम्मा का छोरा। अच्छा जी। वो म्हारे गांव में सांगी गा रहा था। महावीर जी? हैं? महावीर? ना, पहले की बात है, कदे 20 साल पहले की बात है। हाँ, महावीर सांगी की बात कर रहे हो क्या आप? हैं? महावीर की बात कर रहे हो क्या जी? महावीर। महावीर, महावीर, महावीर। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। महावीर सांग करया करता ना, जी, जी, जी। खिमा का छोरा। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। चार पांच छोरे हैं उसके खिमा के। जी। पर वो महावीर सांग करया करता, तो म्हारे गांव में सांगने जा रहे थे उसका मंदर के नाम का। तो उसने, हम बैठे थे जब, मैं उड़े गांव में ठोड़ेदारां में था और म्हारे 100 घर सैं, उनका मुखिया भी था मैं। हाँ जी। तो जब उस महावीर ने सुनाई या बात। अच्छा जी। उसने छाप तो लाई थी खिमा की। इस भजन के? हाँ। लेकिन मखा भाई, फिर मैं बोला, भाई, तन्ने अपने दादा की छाप ना लाई, ये तो उनकी बड़े आदमी की बात है। इसकी न्यू है चौथी कली, कह द्यूं दुख विपता का हाल, हाँ। पता ना के बीतेगी काल। अर फिर श्यामलाल कह गाए बिना, हाँ। जीते जी कमाए बिना, अर रोटी टुकड़ा खाए बिना किसने सरे? किसने सरण लग गया? हाँ जी। देखो भाई, ऐसा है, यो मैं उसने, जब तक इतना ज्ञान भी ना था, फिर म्हारे वो ठोड़ेदार बोले, भाई बता दे ना इसका, तू घणी बकवास करया करे। मैं बकवास कदे तो करया करूँ। हाँ, मेरी आदत वैसे थी कि, क्योंकि पंडित जी का साथ रहा मेरा बचपन से ही। जी। तो मैंने उसको बताया था, भाई, ये बात गलत है, नर क्या करे? अरे, जब इसके हाथ में सब कुछ है। हाँ, सही बात है। वो एक पढ़ाई का बालक फेल हो गया, जब वो बालक कहण लग गया मास्टर जी ते, भाई, तू, मैं इस तरह बात है, मेरे याद कोन्या पूरी, भाई, फेल हो गया, मैं क्या करूं? तो मास्टर जी बताओ, भाई, हजारों किताब तुम्हारे पास थी, अगर पढ़ लेता तो क्या बात थी? तो यो कर्म का मालिक है। सही बात। और या इसकी चौथी कली भी यो ही तो रोना है कि पंडित जी में इन लोगां में कितना अंतर है। इसकी चौथी कली क्यूकर है? कह द्यूं दुख विपता का हाल। कह द्यूं दुख विपता का हाल। पता ना के बीतेगी काल। बता, पता क्यों ना? अर फिर बोले, श्यामलाल कह गाए बिना, जीते जी कमाए बिना, हाँ। अर रोटी टुकड़ा खाए बिना किसने सरे? और देख पंडित जी क्या कहता है, खाए हो, बिना खाए पिए जिए ते जीव को आराम है। को आराम है। उल्टी होगी ना विपरीत। उनकी इनकी बात मिलती है कोनी। ऐसा नहीं है। ये कविता बना रखी बढ़िया। पहली कली और है इसकी, जित राड़ रोज की जाग ज्या, हाँ। मरम तो 100-100 कोस भाग ज्या, हाँ। कोढ़ लाग ज्या, काया जल ज्या, हाँ। अरबपति तो खाक में रल ज्या, जहाज गरक हो कोठी जल ज्या, पेटा ना भरे। मतलब बढ़ाने भी और ढले गए हैं। हाँ, बस वो भाई, म्हारे लिए तो अज्ञानियों के लिए कविता बढ़िया है। लेकिन विचारवानों के लिए तो गलत है सारा। सारी गलत है। इसके सब कुछ अपने हाथ में है। और खास बात सुधीर या है कि जब यो परमात्मा की शरण ग्रहण कर लेता है ना, अपनी ताकत छोड़ करके, जी। और अपनी स्याणपत छोड़ करके, जब इसकी सारी बात समझ में आ जाएगी, सारी बात पाधरी हो जाएगी। जी। ना तो यो फिर न्यू कहेगा, जो समझदार सै ना, वो ना तो न्यू कहते भाई बखत माड़ा है। चाहे लोग दिखावे के लिए कह दिया भाई बखत माड़ा है, लेकिन भीतर जानता है। जब कोई समझदार मिलेगा ना, तो जब समझदार न्यू पूछेगा कि जी के बताया आपने, बखत माड़ा है, जब बे नाट जाएगा कि भाई कर्म माड़े करे थे। हाँ। और कर्म का दंड भोगना पड़ेगा। बिल्कुल, बिल्कुल। पंडित जी ने जो बातें बता रखी ना, वो देखो क्या बता रखी। एक एक जो ऐसी मोहर मार रखी है, अक न्यू कभी ए काटे। कर्म करे आवे इस दुनिया में हरगिज नहीं टलेगा। आहा। इब मैं जा रहा था ना, एक म्हारा ताऊ का बेटा है, मेरे तै छोटा तो है 2.5-3 साल। तो वो ज्ञानी विद्वान भगत बड़ा हो, और बातां मारू बड़ा। वो बोला, उसने बताई, बोला, भाई, दादा रघबीर बताया करता, वो दादा रघबीर तो उनसे ही मिल्या करता। और दादा रघबीर बता नहीं करता अपनी धोरे ते, बड़े मुश्किल लगा दिया। अच्छा। दादा रघबीर बताया करता कि भाई, कर्म करे हुआ जो सै ना, टल जाएगा, सूली की सूल में टल जाएगी। अच्छा, सूली की सूल में टल जाएगी। सूल में टल जाएगी। भाई, कुछ माफ कर देगा, परमात्मा माफ कर देता है। मैं बोला, भाई, पंडित जी तो नाट गया। दादा रघबीर ने कैसे कह दिया? इब दादा रघबीर कोन्या ना, तो इब बुला दूं, बुला लूं आड़े। पंडित जी तो नाट गया भाई। पंडित जी ने देख क्या कह रख्या, कर्म करे हुए इस दुनिया में हरगिज नहीं टलेगा। जी। फिर मैंने उसको बताया तो सही, लेकिन वो माने थोड़े। भाई, दो का प्रायश्चित है, यो तीन तरह से कर्म करता है, बिल्कुल, मनसा, वाचा, कर्मणा। कर्मणा, हाँ जी। दो का तो प्रायश्चित हो जाता है, लेकिन कर्म परिपक्व है, भोगना पड़ेगा। लेकिन दंड तो उनमें भी तो मिलेगा जी। हैं? दंड तो उनमें भी मिलेगा, दंड तो उनका भी भरना पड़ेगा। भरना पड़ेगा। पर प्रायश्चित हो जाएगा। प्रायश्चित हो जाएगा, हाँ। उनका, यानी वो पंडित जी ने गा रखा है ना, महाराज आपसे दंड पाके। प्रजा दंड पाके। और फिर शुभ घड़ी आती है। आपसे दंड पाके प्रजा शुद्ध हो जाती है। शुद्ध हो जाती है। दंड दे के दो शुभ कर्म दिया करो, फिर शुभ घड़ी आती है। जी। इसीलिए महाराज आपको प्रजा यमराज बताती है। जी, जी, जी। और के गजब की बात है पंडित जी की। मेरी छोटी सी अर्ज, एक छोटी सी अर्ज मेरी, जो मेरे मन को भाती है। मन वचन कर्म से बुरा ना सोचे, जी। चाहे कोई भी प्राणी हो। मन वचन कर्म से जी। बुरा ना सोचे, चाहे कोई भी प्राणी हो। मैंने ये बात सुनाई उस टाइम, फिर म्हारे भाई ताईं, मखा भाई, मन का और वाणी से कहे हुए का प्रायश्चित करना पड़ेगा। जी। दंड तो उसका भी है, बिल्कुल। पर यमराज तक सर जाएगी। लेकिन जो कर्म कर दिया ना, वो परिपक्व है। हाँ, वो नहीं टलेगा जी। वो नहीं टलेगा। भोगना पड़ेगा। बिल्कुल। कर्म करे हुआ इस दुनिया में हरगिज नहीं टलेगा। और पाप पुण्य करे इस बंदे का हरदम साथ चलेगा। जी। और बिन सत्संग उपदेश धर्म बिन, धर्म का मतलब जानता है मखा? बोले ना, मखा धर्म का पालन करना, वेद की आज्ञा का पालन करना जी। ही धर्म है। बिल्कुल। तू बता दे, वेद की आज्ञा में रहता होता है। तने ये बीरबानी का जो भी छुट्टिया तू लिपटा रहता, पंडित जी क्या कहता है? मैं धर्म खेत, तू बाड़ भूल के कदे खेत ने खा जाए। जी, जी, जी। खेत ने खाए बैठे तू। पर वो मन ने कोना, मन ने बेवकूफ बना दे फिर वो। तो कहने का मतलब यो है, देखो, जब तक धर्म बिन सत्संग उपदेश धर्म बिन, एक गले में झाड़ घलेगा। जी। बिन सत्संग उपदेश धर्म बिन, गुरु का तो उपदेश जी। और अच्छे पुरुषों का, महात्माओं का संग, ब्राह्मणों का संग, विद्वानों का संग, जी। जो वेदों को धारण किए हुए हैं उनका संग, जी। और धर्म का पालन। बिन सत्संग उपदेश धर्म बिन एक गले में झाड़ घलेगा। और भाई, ज्ञान रूप की अग्नि बिन ना यो कर्म का ढेर जलेगा। जलेगा। क्या बात। ज्ञान अग्नि दग्ध कर्माणां तमाहुः पंडित बहुधा। जी। ऐसा गीता में लिखा है। लेकिन ज्ञान के द्वारा सर्व कर्मों का कोई जन्म नहीं होता, दोबारा उसका जन्म नहीं है। और उसकी अब मोक्ष का पारा पाओगा वो। दोबारा जन्म नहीं होगा, दुखी नहीं हो सकता वो। जी। क्योंकि कर्मों का सारा भस्म कर दिए, सारे कर्म। हाँ जी, हाँ जी, हाँ। फिर दुख किस बात का? जीवन मुक्त, जीवन मुक्त है वो। जी। लेकिन भाई, जब तक कर्म अग्नि, ज्ञान रूपी अग्नि के बिना और कर्म का ढेर ना जलता, जब तक बात बनेगी नहीं। बिल्कुल। तो इस बात ने, ये एक तो या बात थी, तेरा प्रश्न था कि भाई सब न्यू कह दे भाई वक्त माड़ा है। हाँ जी। भाई कहण में अपने ऊपर तै कुहाण दे ना। यो मैंने सबका देख लिया। जी। एक तो सब किसी ने बूझ के देख ले, न्यू कहेंगे भाई वे झूठ नहीं बोल्या करता भाई। एक भाई न्यू कहे भाई मैं गलत काम नहीं करया करता। हाँ। अरे और कौन करे है यो गलत काम? न्यू कहेंगे भाई इस जन्म का तो म्हारा याद नहीं। हाँ। किसे के गेल माड़ा करया हो, पछले की कह नहीं सकते। हाँ, इस जन्म का तो म्हारा याद सै भाई, हमने गलती करी है कोई। हाँ, हाँ, हाँ। वो हमारा भाई था एक, करना नाम था उसका। वो मरण तै 5-4 दिन पहले बीमार था। वो बोल्या, हम सांझ के बैठे थे, 5-6 बज रहे थे। बोल्या, भाई, मैंने कोई बुरा कर्म तो ना करे था, भगवान मन्ने थामता कोनी। मैं बोल्या, भाई, बात तो तेरी ठीक है, मेरी काढ की आदत है, मेरा स्वभाव होता है। जी। कभी कभी स्वभाव होता है, मूड होता है। जब अड़ जाता हूँ मैं, नहीं तो नहीं अड़ता, हाथ जोड़ देता हूँ, भाई, ठीक बात कहे तो, बस इतने में तान बाज जाए। लेकिन दिमाग में फतूर आ गया, बाबा, बात तो तेरी ठीक है, मान गए हम, भाई तन्ने कोई गलत काम नहीं करया, पर भाई एक सही बता दे। ना, ठीक भी तो बता दे कोई। एक तो ठीक हो, एक सही गिणा दे तू। जी। भाई फिर हम मान लेंगे। और एक भी सही कोन्या, सारे गलत है। फिर पता कहने की जरूरत के रहेगी? बिल्कुल। तो सुधीर, यूं विचार करो, जब तक हम कर्ता बन के करते हैं ना, जी। जब तक सारे गलत हैं। हाँ जी। और उनका दंड भोगना पड़ेगा। हाँ जी, हाँ जी। ज्ञान यो ही है कि मैं कर्ता नहीं हूँ। बस। जिस दिन यो ज्ञान हो जाएगा, कर्ता कोई और है, जो असली कर्ता को जान जाएगा, जी। उस दिन इसका लाग नहीं, लेश नहीं। बस। और यो दुख पावेगा नहीं। जी, जी, जी। ना बीमारी आओगी, ना हारी आओगी, ना किसी बात की कोई किल्लत आओगी। यो आनंदमय रहेगा और आनंदमय शरीर छोड़ के चले जाएगा। बिल्कुल, बिल्कुल। जी। मैं बालकां दिखा रहा हूँ सुधीर, कई बार परसों चौथे की बात है, सांझ आम खा लिया एक, आम ले बालक ले रोज, तो एक आम दे दिया, और वो आम से एक गर्मी के ही पता है। हाँ जी। कोई टपके गए, और टपके गए, और में होने ना देते ही। सारे तोड़ ले, कच्चा है, पाल ला दे फिर। हाँ, वो वेयर हाउस में चले जा जी उड़े। और तब वो रात ने पॉइजन, फ्रूट पॉइजन बन गया। उल्टी लाग गई बिना बात चैन होया ही ना। हाँ, हाँ, यो बड़ा। खांसी, इतनी खांसी, फिर तो बेथवा खांसी, और अबे काम है आखिरी में फिर, और मैं थूक थूक आऊँ, भाज के थूक आऊँ आड़े, और उन्हें पर चला जाऊँ, भाज के थूक आऊँ, चला जाऊँ। फिर आड़े एकदम उल्टी पड़ गई आड़े। और इतने पाँव तले न करे ना, इतने पजामे में भी पड़ गई, और आड़े पड़ गई भाई उल्टी, और निरा जहर का। आओ लिकड़ आया जी सारा। और वो बालक उठे, फिर उल्टी लगते हो, बेका लगते हो, बालक उठे। फिर के बात, वाह भाई, जिसे करे रखे उसे तो भोगनी तो पड़ेगी। बोले, न्यू के कहा करो? वाह भाई, कहानी सुनने की बात सुन लो। जी। देखो, आम सब फलों में बढ़िया आम है। हाँ। आमों में आम, फल आम का। हाँ, फलों का राजा है जी। हाँ। लेकिन यो भी सिद्ध गया। यो खोटे कर्म का फल है। सुधीर, कोई जानता नहीं, कोई मानता नहीं। बिना गलती करे बिना, मैं पहले कहा करता, इब तो मैंने कहना छोड़ दिया। भाई, एक बात बता दो, मैंने सारा गाम, यो सारा गाम चोर कहे, लेकिन गवर्नमेंट सजा नहीं देगी। ठीक है बात। क्योंकि सजा का हकदार तो चोर हो है। गाम चोर कहे जाओ भाई, गाम चोर कहो सारा, लेकिन गवर्नमेंट सजा नहीं दे सकती। जी। अगर चोरी कर लूंगा तो गवर्नमेंट सजा देगी उसी वक्त। बिल्कुल। पकड़्या जाऊंगा और उसी वक्त सजा देगी। तो गलती जब तक ना करांगे ना, जब तक कोई किल्लत आवे नहीं। आवे कोन्या, सही बात है जी। और रही बात या भाई, अपनी जै न्यू कहां, यो तो श्रेष्ठ पुरुष का काम है। भाई, हमने गलती कर रखी, उसका दंड तो भुगतना ही पड़ेगा। बिल्कुल। लेकिन इसी कहानियां तो 100 में कोई एक पाओगा। कोन्या पांदे जी। ना तो न्यू कहेंगे, भाई, बखत माड़ा है। अरे बखत तो होए सै, इब थारो होए, जब था तने खोटे कर्म करे थे, उनका दंड तो भुगतना ही पड़ेगा। बिल्कुल ठीक है बात। तो असली तो यह है भाई।